আরে ভুলি গলু রে জানি ভুলি গলু আর রঙ্গা অবতার মোর ভুলি গলু রে चल गया फ्री बागा भगवान श्री कृष्ण आज्ञा रंगा अवतार नहीं थे राधा के खेता खिलावन लगी भगवान रंगा अवतार ले राधा सुई लड़ा रहते और सब भूली वाला भगवान बोले मो रंगा अवतार खेलना बाबू तो संगे तेरे भगवा काग जे बोलू छे कीर्तन कीर्तन बाकी हेबर कथा बोलू छे इला प्राणा नुहे कब्बा आयो और कीर्तन हुए और कीर्तन गुडे एंटा प्लेटफॉर्म है इनो दस कटिया भी करूं पाला भी करूं और कीर्तन भी हवा पागल है बड़ा बुधवार के चेष्टा न कब्बा आयो मन खान गुडे एंटा हीरो है जे ट्रेन ऊपर उठा देवा तावली विजय मानती बेगवा के और बोदार गुडा दाढ़ी से रखला केना दिसছে आज कहे जाइतिले बोलबे ई बकुआ खेललाड़ी के दोस्त कब्बा आयो क्या वाला पूरा लोग कोलू चला बाबा बुटे फुका दे इंदा कोलू जो जो बुटे फुका मारना ले कोई आपसे लेबो कीर्तन मरबार शैली আছে कीर्तन मरबार ঢাকা বলুছে দুর্গা পূজা দিয়েছু মতে কুসঙ্গটা কাইথি লাগি পদরুছু ওহো কুসঙ্গটা নে পদরাবারে কীর্তন করে পয়লা কৃষ্ণ গান করুছু বাবু পয়লা কৃষ্ণ গান করুছু তেণু করে কৃষ্ণ গান পদরানি নবীন পটনায়ক সরকার যান काला नाला केनाल छाड़ीजे लोक तो चाष करवा लगी छाड़ीजे माँ मौसी मैंने केनाल से बासन धुईस नदी लोग मैंने खेती 2 नंबर वाला भी तो छूजन केना सब लोग कर भी तो देखते अच्छा उछोद ना हो कब्बा आयो जो है देखिए 40 नंबर 60 की कब्बा आयो प्रश्न नहीं प्रश्न नहीं कृष्ण त्रिभंगी ठाणी 3टा भंग केन केनटा गाहक बोलुचे
ইউলা পিউলা শিউলা ওরে তুই না भी ভলসে নয় জানো নারী কেন ইউলা পিউলা শিউলা তিনটা নারী আছে গিয়া ইঙ্গলা পিঙ্গলা এবং সুষুম্না পর সংস্কৃত পর বহি পর জানো শিউলা নয় সুষুম্না এটা হচ্ছে তিনটা নারী এটা নারীর কথায় ভঙ্গ কাহাকে কুহা যায় ভঙ্গ কেন্দ্রা ইনতে ঠকমুরে করতে হবো অতিগিরে বলতে পড়াইব না মতে বদলাইছে গাল গালা তোমার সাবাদ ওদরা হেটা বেশিয়া রূপ মূর্তি আকায় ଥିଲେ ওলাই আসি পুরাণে প্রমাণ ଅଛି আরে প্রত্যেক বেশিয়া দেহ শক্তি সাধারণ জিনিস প্রত্যেক বেশ্যা পুরাণে প্রমাণ রয়েছে জনে সতী নারী ପାଞ୍ଚଟି ପତି 15 ପାଞ୍ଚଟି ସତୀ 15 ପତି କହି ନଥିବେ ଦ୍ରୌପଦୀ କୁନ୍ତି ଦ୍ରୌପଦୀ ଗୋଟିଏ ବେଶ୍ୟା କି ନୁହଁ କିନ୍ତୁ ପୁରାଣରେ ସତୀ ବୋଲି ପ୍ରମାଣ ଦେଇଛି କୁନ୍ତି ଜଣେ ବେଶ୍ୟା କି ନୁହଁ କିନ୍ତୁ ପ୍ରମାଣ ଦେଇଛି ସତୀ ବୋଲି ଆରେ ରହିଛି ଏ ପ୍ରମାଣେ ରହିଛି প্রমাণ রয়েছে আজ্ঞা খেলা তিনটা ভঙ্গ কেনা চেষ্টা করেন মনের কিছু না